प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु भाई ने आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा सुनाओ तनी। हमारी कथा की आप सब शुरू से लास्ट तक सुनो आ सुन के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कथा सुन के आप सबके कैसन लगल बाटे और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। देखिए गुरु भाई ना एगो आदमी बाने उनकर शादी हो गई हल पर उनकी को औलाद ना रहने। उनकर शादी भइले 12 साल हो गई हल लेकिन उनके को औलाद ना रहने। वो अपने मन में यह सोचे कि इतना दिन हमार शादी हो गई, आखिर में हमके को औलाद भगवान काहे ना देतने। आखिर में हमरे में का कमी बाटे कि भगवान हमके को आज ले हमके को औलाद ना देहने। देखी गुरु बहिना जवन उनकर पत्नी रहली अपने पति के एक भी बात ना मानत रहली। अगर उनकर पति देव कहत रहने कि एको बतावा आज ले संतान ना भइने तो जहाँ भी अगर देखावल जाता, जहाँ भी कुछ कहल जाता तो सब केहू कहता कि पूजा पाठ करे के आ जवन है मछली मीट होला इस सब कुछ छोड़े के। तो तू लोन के बात मान जाइतू तो भगवान हमन के को औलाद दे देते। कह तली देखी सब बात ही मानम लेकिन हमरे मान की नाई बा कि रोज सुबह उठ के आजा भगवान के पूजा कर। हमसे नाई पार लगी, अगर आपसे पार लगता तो आप जाके करी लेकिन हमसे ये पार ना लगता। देखी उनके जवन उ रहने आदमी उनकर माता पिता लोग दोनों जानी एक्सीडेंट में दोनों जानी के मौत हो गई हल। उनकर माई दादा भी मर गई ने। उनकर जवन एगो पत्नी रहली उहे रहली जवन भी अगर अपने पत्नी से बात कहत रहने सब बात के उतार देत रहली। देखी उनके भगवान महादेव जी सब कुछ देले रहनी पर एगो बाल बच्चा ना रहने, उनके एको औलाद ना रहने। अगर अपने पत्नी से कुछ कहत रहने तब भी उनकर पत्नी उनकर बात नाई मानत रहली। देखी जब बात ही नाई मानत रहली कुछ ना करत रहली तो देखी ऐसे गई ने कहीं गई ने तो कहल लोग जैसे 10 गो मेहरारू बैठल लो वही जाऊ मन बार के बैठल लाने और केहू आदमी बैठल पूछल लोग कि काहे तू इतना मन बार के बैठल बाट, आखिर में तोहके कवन दुख बा। कहने हमरे सब कुछ बा लेकिन हमरे एगो संतान नाई बाने कि को हमके संतान भगवान ना देले बाने। कहल लोग कि अरे भगवान से कहल जाला कि अरे महादेव जी जौन है बानी भोलेनाथ इहे देवे वाला है आ इहे लेवे वाला है। अपने पत्नी से जाके कहिया कि प्रतिदिन जाके भगवान के पूजा करिया, भगवान आज ना तो बिहान तो के औलाद दिए। कहने कि देखी सब बात ही अपने पत्नी से कहेनी लेकिन हमार पत्नी एक भी बात ना मानेली। कहेली हमरे मान की पूजा पाठ नाई बा हम ना कर पाए, अगर आपके पार लगता तो आप जाके करी। लेकिन देखी बात जब ना मानतली हमार कौनो बुद्धि काम ना करता, हम का करी का ना करी। देखी वही में से कह लोग कि जब बात ही ना मानतली तो तोहके दूसर शादी करे पड़ी। अगर उनके कोख से लिखल रही औलाद
तो उनके कोख से तुहरे औलाद हो जाई है, तुहार चिंता छूट जाए। कहने की जब अगर शादी कर ले तब वो तू हमके जियत ना छोड़ी है, अरे हमसे प्रतिदिन झगड़ा करी है। गईने देखी गुरुबहिना, गईने जब अपने घरे गईने तो अपने धर्म पत्नी से कहने कि ऐसा बात बा जब तू पूजा पाठ ना करबू तो हमसे भी जातनी दूसर शादी कैले, अगर उनके गर्भ से लिखल रही औलाद तो उनके गर्भ से घर में एगो लड़का हो जाई है तो घर के देखभाल सब कुछ सियान हुई है, तूहे हमन के देखभाल करी है। देखी गुरुबहिना उ कहली ठीक बा, जब आपके मर्जी बा शादी करे के तो आप खुशी दिल से शादी कली, हमके कोनो दुख ना बा, कोनो कष्ट ना बा। देखी इतना बात अपने पति से कह देली, लेकिन उनके मन में ही रहल विचार कि अगर उनके गर्भ से लड़का हुई है तो उनके गर्भ के लड़का के हम छोड़म ना, मार डालब तब भी जानिए कि हमरो नसीब में ना लिखल बाटे, तब इनकर लड़का के सब अथी छूट जाई। देखी जब इतना बात ही कह देली तो खुद के अपने ही कहली कि हम अपने पति देव के दूसर शादी करब, आप सब शादी लगवा दी, हम कुछ लेम ना, सब हम कुछ स्वीकार करा के हम शादी कराई। देखी कह देली इतना बात ही अगल बगल के जवन भी औरत वाली लोगन से कह देली कि हम दूसर शादी अपने पति के हम करब, आप सब हमरे पति के शादी करा दी। देखी गईली गुरुबहिना सब केहू से तो कह देली शादी करे के, वही में से केहू देखी रहल कहल कि का करे बाटे, चलो गरीबे घर के लड़की घर में आ जाई है तो कितना उ सुख करी है कि जब इनके सब धन दौलत बा, अब भले से जब ये खड़ा होके शादी करावत अली तो कोनो डर कोनो परेशानी ना आई बाटे। सब देखी वही में से गरीबे घर के लड़की से केहू शादी करा देहल, आ जब उस शादी जौने लड़की से भइल उ भगवान के महादेव जी के उ छोटहने पे से बहुत उ भक्ति करत रहली, महादेव जी के उ पूजा करत रहली, उनका ही के उनकर शादी देखी जौन आदमी रहने इनसे हो गई, गरीबे घर के उ रहली। आ जब कर धन दौलत देख के आ देखी इनके घरे शादी गुरुबहिना हो गई। जब शादी हो गई तो साल भर के बाद उनकर जौन दूसरी पत्नी जौन अली गरीबे घर के उ गर्भवती भैली। जब उ गर्भवती भैली तो उनके गर्भवती जब भैली तो उनकर पति देव का कहने कि अपने पहली पत्नी से ये कहने कि थोड़ा इनके देखभाल तू करिया, इनसे काम काज जवन हते कम करइया, काहे से इनके इलाज डॉक्टर से करैनी तो डॉक्टर इनके कहने कि थोड़ा इनके रेस्ट लेवे दिया, कि अब तू थोड़ा काम कर लिया, जवन इनके गर्भ से जवन लड़का आई हैं तोहरो बेटा रही है हमरो रही है इनहू के रही है, घर में एगो खुशी आई। देखी गुरुबहिना कहली अपने पति देव से ठीक बा, आप जैसन कहतनी वैसन हम सब करम। देखी उनकर पति देवते कह देने, आ जब कह देने अभी कहली ठीक बा हम सब कुछ करब। देखी बेचारी गर्भवती अब उनकर दूसरी पत्नी रहली, लेकिन कुछ भी अपने पति से ते कह देली पहली पत्नी हम करब, लेकिन एक भी काम काज हाली ना करें, बेचारी सब वह करें। देखी अब उनके गर्भ से 9वां महीना में खूब सुंदर के एगो बेटा पैदा भइने। जब बेटा पैदा भइने उनके घर में इतना खुशी जनू रहने उनकर पति जनू आदमी रहने उनके घर में खुशी ई कि चला पहला जवन हमारा औरत रहली उनके गर्भ से ना बाल बच्चा भइने, तो दूसरा जब हमार
शादी भइल, उनके गर्भ से एगो औलाद भइने। हमरे घर में इतना अच्छा खुशी आयल बाटे, इहो इतना दिन के बाद। देखी अब गांव गड़ा सबके खियने, जे भी आइल मांगे तेके अपन दान पुण्य कइने। आ भगवान से देखी इतना वो भगवान के पूजा करत रहने। भगवान के मंदिर में गईने तो भोलेनाथ के मंदिर में जाके अपन चर्चा करईने। उनसे जवन भी उनके जुड़ल महादेव जी के चढ़ाईने। कहने हे महादेव जी, आप हमारे घरे एगो संतान दे देनी, बहुत खुशी मिलल। अब इतना खुशी मिल गई, अब हमार जीव जितना हमार दिल में दुखी रहल उतना सब हम खुश हो गईनी। देखी बेचारी अब तो उनके दूसरी उनके पत्नी के गर्भ से बहुत सुंदर के जब बेटा पैदा हो गई ने। अब इनकर पत्नी वाली इनके मन में कष्ट होता कि अब हमारी मान सम्मान ई कम कर दी है। इनके गर्भ से लइका हो गइल बा, इन्हीं के ईमान आ सम्मान इन्हीं के जनी है, अब हमके ना जनी है। देखी इनके दिमाग में इहे घूमे लगल कि अब हमके मान जान ई ना करिए, अब इन्हीं के मान जान करिए। बेचारी उनके दूसरी जौन उनकर पत्नी रहली, उनके गर्भ से जौन लइका भइल, बेचारी अब का करें, सुता दें। आ सुता के उन्हीं के भरोसे घर के अपन काम काज सब कुछ करे लगे। जब सब कुछ करे लगे, सब कुछ करें, ऐसे धीरे धीरे कुछ दिन बीतल। अब उनके मन में पहली उनके पत्नी के मन में ये आई कि इनके मार डालल ही ठीक बाटे। इनके हर मार के कहीं फेंकब तो दुनिया के गांव के लोग सब जानी जाई। इससे बढ़िया इनके ले जाके कौनो बड़ा नदी देख के वही नदी में इनके फेंक दे तो केहू ना जानी। जाके जब इस समुद्र में नदी में बैठ जाई हैं, जब ई नदी में बैठ जाई हैं, समुद्र में बैठ जाई हैं, तो केहू ना जानी हमके कुछू के लक्षण ना लगी कि हम ही उनके मरले बानी। देखी अब उनके मन में, उनके पहली पत्नी के मन में तो ये बैठल बाटे। एक दिन बेचारी सुता के अपन घर में काम करत रहली। उ कहली हम जातनी, अब तनी रिश्तेदारी में जातनी, और रिश्तेदारी में जब जातनी तो अपन देख रेख तू बढ़िया से करियो। इतना देखियो दिमाग लड़ौले रहली। का कैली कि देखी अब का करें, अब जा और रिश्तेदारी के कह के घर के बगल में केहू से मिलल रहली, उन्हीं के घरे रहे और रह के कहे देखे कि कब फुर्सत पाई उनके ले जाके हम नदी में फेंक देव। देखी अब का कैली गुरबहिना, अब लइका के सुता के अपन काम करत रहली। आ जब देखली कि सुतौले वाली धीरे से अली, लइका के उठा के ले जाके आज एकरे घरे रहली, उनसे मिलल जुलल रहली। और लोग मिल के ले जाके लइका के नदी में लोग फेंक देहलो। जब नदी में फेंकल लो तो देखी कुछ दूरी पे पेड़ पे एगो बंदर बैठल हन। जब बंदर बैठल हन तो जब नदी में फेंकत लइका के देखने तो बंदर वही नदी में आके कूद गई ने। आ कूद के ओ लइका के बचा ले बाने। आ ई का कैली, नदी में फेंक के लोग आ घरे चल आइलो। ओकरे बाद से जब ई लइका अपन खोजे लगली कि यही जा खटिया पे हम अपने बेटा के सुतैले रहनी, हमार बेटा ना बाने। देखी अपने पति देव के लगे फोन कैली, कहली ऐसन बात बा कि बेटा के हम खटिया पे सुतैले रहनी आ बेटा बाने ना, अब पता ना कहाँ के उठा ले कहाँ चल गई ने। देखी अब इतना वहाँ रोवे लगली। उनकर पति देव आईने चारों ओर खोजने, कहीं उनकर बेटा ना मिलने। जब उनकर बेटा ना मिलने तो एक दिन
उ का कहने अपने पहली पत्नी के लगे फोन कहने। आ जब अपने पहली पत्नी के लगे फोन कहने तू जब देखने जब कहने कि ऐसन बात बा तू वहाँ बाटू बताव देखभाल ना कैलू, जौनो हमन के बेटा रहने उहो हमन के हाथ से निकल गई ने। देखी अब देखौटी के लिए वहाँ से रोवत के उली कि रोवत अली की कहत अली बाबू हो बाबू कहाँ चल गईला हो बाबू। देखी अब रोवत अली ऐसे देखी हर ते केहू ना जानल कि ये अपने बेटा के मरले वाली। देखी हर ते बंदर उनके निकाल के लइका के अब बहुत बढ़िया से अब खिलावे उनकी आपन बंदर आपन दूध पियावे। आप बंदर के साथे और अपने लइका के वो लइका के रखले रहे। ऐसे ऐसे करत रहे। एक दिन देखी गुरबहिना का भइल कहने अपने दोनों पत्नी से चला हमन के चले कि दोनों जानी के लिया चतनी घूमे। आ चला आखिर में का जनी कवन गलती कहनी के एगो भगवान एगो औलाद भी देने उहो ले लेने। पता नहीं पिल्ला ले गइल कि का ले गइल कुछ भी मालूम नहीं चलता। अब के झूठ में का लगावल जा। देखी अब रोड ध के आ लोग जैसे सवारी से लोग गए लोग आ रोड ध के आ जंगल रहल उहे जंगल लोग पार करत रहल। वही जंगल के किनारे उ बंदर रहत रहने। जब बंदर रहत रहने तू देखले रहने कि इहे औरत लइका के फेंकली आ तुरंत वो लइका के लेके आ जब वो बंदर देखने वही औरत के लगे आके खड़ा हो गई ने। जब खड़ा हो गई ने तब वो अचम्भो आ गईली कि बानर काहे हमारे लगे खड़ा होता ने। तो देखी वही जा भगवान भोलेनाथ वो बानर के बोले के कंठ खोलले बाने। वही जा उ बानर बोलत ने। देखी महादेव जी रहल बाने। काहे सी दोनों जानी इनकर जौन दूसरी पत्नी रहली उहो भगवान के बहुत पूजा करत रहली आ इहो भगवान के बहुत भक्ति करत रहने। देखी वही जाऊ बानर कहने कि ऐसन बात बा देखा हम तोहर लोग से कहतनी ई जमन लइका हम ले ले बाटी ये लइका के ले जाके ई और दो आदमी मिल के ले जाके नदी में लोग फेंकल लो। जैसे हम देखनी वैसे हम लइका के बाहर निकाल के ले आके इनके हम अपन दूध पियौनी इनके सेवले बानी। लेकिन इहे ले जाके ई तुहार बेटा हमें ले जाके नदी में फेंक देहले रहली। अब ते देखी वही जाऊं कर जौन पहली पत्नी वाली अपने पति देव से कहतली कि ऐसन हम ना कह सकेनी कि का हम इतना बड़ा हम पाप कह सकेनी कि इतना दिन में भगवान हमके औलाद देने तो अपने औलाद के हम मार सकेनी। देखी उ बानर का कहतन उ तो भोलेनाथ महादेव जी रहल बानी। उ कहत नहीं का कि देखो तू अगर सच्चाई बोले बा ते बोला ना तो यही जा भी तो के इतना दुख मिली इतना कष्ट मिली कि यहाँ से तू वापिस ना जा पैबू। तब वहाँ कहली कि हाँ हमरे मन में यह चलत रहल कि इनके औलाद भईने हमके ना भईने ताप हमके जान मान ना करब इनके जान मान करब यही से इतना बड़ा हम गलती कैले बाटी। आ घर के बगल के उ दोनों जानी रहलो हम रहनी मिल के इनके ले जाके नदी में फेंकले बानी। जैसे इतना बात उ कहने वही जब पति देव कहने उनकर कि आज के बाद से तू हमार धर्म पत्नी नहीं हो ई हमार धर्म पत्नी है। जब हमरे बेटा के संतान की तू मार तलू तोहरी गर्भ से ना को संतान भईने तिनके गर्भ से संतान भईने तो तू मार तलू तो तू हमार धर्म पत्नी नहीं हो। तू हमरे विषय में ना सोचलू तू बस अपने विषय में सोचल
बालू ते इतना बड़ा तू पाप कैले बालू, ते पाप के सजा है। देखी वही जंगल में का कहने अपने पत्नी के छोड़ के आ देखी अपन दोनों जानी लोग लइका के लेके चल दे हल्लो। अब देखी उ महादेव जी वही जा उनके ऐसन ऐसन भुलवा के अब पागल बना के वही जंगल में वही नगर में घुमावत ने। तो देखी गुरु बहिना इतना बड़ा गलती कभी ना कइल जाला कि अगर भगवान हमरे गर्भ से ना लइका देले बाने तो अपने सौतेली अगर बेटा के सौतेली से देहले बाने तो उनके मार डाला तो सब भगवान देखत ने। देखी महादेव जी के उ लोग पति पत्नी दोनों जानी लोग पूजा करत रह, तो इतना बड़ा घटना घट लेकिन महादेव जी वो लोगन के बचौले बाने। तो इतना बढ़न गुरु बहिना आप सब कभी पाप ना कमाई। हर हर महादेव।